रामशीजदानः सर्वमिजगदैष्मग्गं शमनाशता स्वाहा अद्यवोच दधिवक्ता प्रथमो दैव्योऽपि ककायि सर्वाजं वयं सर्वासजातदान्यो धराजेः परासुवा स्वाहा असौजस्ताम्बरोरुणौ दव्रोः सुमङ्गलः जय जैन घोरद्राविधो दुःखसुर्ताः ददृशो वैकाकुमेढयीमये स्वाहा असौजो वस्त्रपति नीलग्रीवो विलोहितः उदैनङ्घोपादृशन्नदृशन्नुदार्य शदृष्टो मृडयादिनः स्वाहा नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुके ध्वजे स्तवानो हन्तेभ्यो करन्नमः स्वाहा रमोञ्च धन्वन् सोमभयोरात्म्योर्जामा झासते सैगवः परादापगवो वप स्वाहा विजयान्दनः कप्रतिनो विशल्यो बाणवां होतानेशन्नुषजाय घवा पुरुषनिकङ्गतिः स्वाहा ध्यादेः तेर्मेनुषमस्ते बभूवते तनुः दयास्मान् विशतुत्तमक्षमया परिपूज स्वाहा परिजयधन्वनो हे दृश्मान् वृणकुश्वतः धो जगदस्तवारेशमनुदेदम्मा स्वाहा अवधिजतनुषुगं राक्षसते कुधेन सर्जशल्यानां मुखा शिवो नः शमनापव स्वाहा नमस्तायुधाय नादधाय कृष्णवे भाभ्यामुदे नमो भाभ्यान्दवदन्वने स्वाहा मानो महान्तमदमानोर्भकं मानव क्षन्तमदमानोक्षतं मानवदेहि पितरं मोदमातरं माना प्रिया सन्वोद्ररीरिकः स्वाहा मानसोगेतनये मानायुक मानो घोघमानो स्वे कुरीरिकः मानो वीरानुद्रभामिनो भजेर्हविकमन्दर्शदिद्वाहवामये स्वाहा नमो हिरण्यवाहवे सेनानि दिशाञ्चपतये नमः स्वाहा नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमः स्वाहा नमः सुपिञ्जराद्विकिमदेपतीनां पतये नमः स्वाहा नमो हरिकेशाय बोधिने पुष्टानां पतये नमः स्वाहा नमो बबलुसाय व्याधिनेनानां पतये नमः स्वाहा नमो भवसेहेदे जगदां पतये नमः स्वाहा नमो रुद्राय ददाय क्षेत्राणां पतये नमः स्वाहा नमः शोधाय हन्देवनानां पतये नमः स्वाहा नमो रोहिताय सपदये वृक्षाणां पतये नमः स्वाहा नमो भुवन्तये वार्विस्कृताय उगदीनां पतये नमः स्वाहा नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमः स्वाहा नमो उच्चैर्घोखाय क्रन्दयते बुद्धीनां पतये नमः स्वाहा नमः कृष्णाय दयाधावदेश्वरां पतये नमः स्वाहा नमः शमानाय व्याधिना व्याधिनेनां पतये नमः स्वाहा नमो निखङ्गिने कुकुबास्तेनानां पतये नमः स्वाहा नमो निचैरवे पर्जराय हरण्यानां पतये नमः स्वाहा नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये नमः स्वाहा नमो निखङ्गिनै खुदिमदे दुष्कराणां पतये नमः स्वाहा नमः श्रीकाभ्यो जिगागुंशद्भ्यो मुष्णदां पतये नमः स्वाहा नमो शिवद्भ्यो नक्तञ्जर्भ्यो ग्रन्थानां पतये नमः स्वाहा नमो शृणिकिने गिरिजराय कुलञ्चानां पतये नमः स्वाहा नमः एकमद्भ्यो धनवाभ्यस्वो नमः स्वाहा नमः धनवानेभ्यः प्रतिदानेभ्यस्वो नमः स्वाहा नमः श्रुतिभ्यो नमः स्वाहा नमो विसृजिभ्यो विदिभ्यो नमः स्वाहा नमः शोभद्भ्यो जागृतभ्यो नमः स्वाहा नमः शयानेभ्यः शनेभ्यो नमः स्वाहा नमस्तिष्ठिभ्यो दावद्भ्यो नमः स्वाहा नमः शबाभ्यः शबावद्भ्यो नमः स्वाहा नमो श्वेभ्यो श्वपद्भ्यो नमः स्वाहा नमो व्याधिनेभ्यो विजयन्तिभ्यो नमः स्वाहा नमो गणाभिस्त्रिगो महतीभ्यो नमः स्वाहा नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमः स्वाहा नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यो नमः स्वाहा नमो कृशेभ्यो कृशपतिभ्यो नमः स्वाहा नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यो नमः स्वाहा नमः शेनाभ्यः शेनानिभ्यो नमः स्वाहा नमो अर्धभ्योऽर्धेभ्यो नमः स्वाहा नमः क्षत्रिया सङ्ग्रीतृभ्यो नमः स्वाहा नमो महद्भ्योर्भगेभ्यो नमः स्वाहा नमस्तक्षभ्योर्धकारेभ्यो नमः स्वाहा नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यो नमः स्वाहा नमो निखादेभ्यः पुञ्जिष्टेभ्यो नमः स्वाहा नमः श्वभ्यो मृगेभ्यो नमः स्वाहा नमः सुभ्यः श्वपतिभ्यो नमः स्वाहा नमो भवाय च रुद्राय च स्वाहा नमः सर्वाय च पशुपतये च स्वाहा नमो नीलग्रीवाय च श्रुतिकण्ठाय च स्वाहा नमः कप्रतिने च केशाय च स्वाहा नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च स्वाहा नमो गिरिशयाय च शिविष्टाय च स्वाहा नमो मेरुष्टमाय च कुमते च स्वाहा
नमो स्वाय च वामनाय च स्वाहा नमो बृहदे च वर्गीयसे च स्वाहा नमो वृद्धाय च समृद्धे च स्वाहा नमो क्रियाय च प्रथमाय च स्वाहा नमो सवे च धीराय च स्वाहा नमो शीघ्राय च शिव्याय च स्वाहा नमो उर्म्याय च वसन्याय च स्वाहा नमो नाथेयाय च दिव्याय च स्वाहा स्वाहा नमो मदिमाय च पकल्पाय च स्वाहा नमो जगन्याय च पदन्याय च स्वाहा नमः सोभ्याय च प्रतिसर्जाय च स्वाहा नमो धाम्याय च क्षेम्याय च स्वाहा नमः श्लोक्याय च वशन्याय च स्वाहा नमो ऊर्जाय च खल्याय च स्वाहा नमो वन्याय च कक्षाय च स्वाहा नमः सर्वाय च प्रतिसर्वाय च स्वाहा नमः सुगेणाय च सुरताय च स्वाहा नमः सूराय च भेदिने च स्वाहा नमो बेलमिने च कवचिने च स्वाहा नमो वर्मिणे च वरुदिने च स्वाहा नमः श्रुत्याय च श्रुतसेनाय च स्वाहा नमो दुन्दुभ्याय च अनन्याय च स्वाहा नमो दृष्णवे च प्रमर्शाय च स्वाहा नमो निखङ्गिणे च कुदिमते च स्वाहा नमस्ते क्षणे कवे च दिने च स्वाहा नमः स्वायुधाय च शुद्धन्वने च स्वाहा नमः श्रुत्याय च पतियाय च स्वाहा नमः काट्याय च निभ्याय च स्वाहा नमः कूल्याय च सरस्याय च स्वाहा नमो नाथेयाय च वैशन्धाय च स्वाहा नमः गोप्याय च वड्याय च स्वाहा नमो भेद्याय च दिव्याय च स्वाहा नमो भेद्याय च दिव्याय च स्वाहा नमो वृक्षाय च वृक्षाय च स्वाहा नमो भाद्याय च रेग्म्याय च स्वाहा नमो वास्तव्याय च वास्तवाय च स्वाहा नमः सोमाय च रुद्राय च स्वाहा नमस्ताम्राय च अरुणाय च स्वाहा नमः शंभवे च पशुपतये च स्वाहा नमो उग्राय च भीमाय च स्वाहा नमो ग्रेवधाय च दूरे च वदाय च स्वाहा नमो हन्द्रे च नीयसे च स्वाहा नमो वृक्षेभ्यो ऋगेशेभ्यः स्वाहा नमस्ताराय स्वाहा नमः शंभवाय च मयोपवाय च स्वाहा नमः शंकराय च महेश्वराय च स्वाहा नमः शिवाय च शिवधराय च स्वाहा नमः वार्याय च वार्याय च स्वाहा नमः प्रतरणाय चोत्तरणाय च स्वाहा नमस्तीर्थ्याय च कुल्याय च स्वाहा नमः सुप्याय च वैन्याय च स्वाहा नमः सिगद्याय च प्रवाजाय च स्वाहा नमः गग्घोंशिलाय च क्षरणाय च स्वाहा नमः कप्रदिने च पुलस्तये च स्वाहा नमः हिरण्याय च प्रपद्याय च स्वाहा नमो वर्ज्याय च गोष्ठ्याय च स्वाहा नमस्तल्प्याय च गेज्याय च स्वाहा नमो ऋतुजाय च निवेक्ष्याय च स्वाहा नमः काट्याय च गवरेष्ठाय च स्वाहा नमः सुखयाय च अर्ध्याय च स्वाहा नमः पाकंशव्याय च रजस्याय च स्वाहा नमो लोभ्याय चोलभ्याय च स्वाहा नमः उर्व्याय च शूर्व्याय च स्वाहा नमः पारणाय च पर्णशदाय च स्वाहा नमो उद्गुरमाणाय च विघ्नते च स्वाहा नमः खिदते च प्रखिदते च स्वाहा नमः इगोकृतिभ्यो धनुष्कृतिभ्यश्च वो नमः स्वाहा नमो वः गिर्गेभ्यो देवानागुरुदेभ्यः स्वाहा नमो विचृतिकेभ्यो देवानागुरुदेभ्यः स्वाहा नमो विक्षणिकेभ्यो देवानागुरुदेभ्यः स्वाहा नमः निरदेभ्यो देवानागुरुदेभ्यः स्वाहा भ्रापेन्दस्पदे दर्द्रिनीलोहिताः शामृजानां मेघामशो नामाभैर्मारोन्मोचन किञ्चनाममदा स्वाहा इमार्द्राय तवसे कृतिने क्षद्वीराय प्रभरामहिमतिः जदाशमशद्विपदे चतुपदे विश्वमिषग्रामे शमिनादुरम्मा स्वाहा चादेर्दृशिवादनोः शिवा विश्वाः वेगजे शिवार्दशिवेगजितयानो मृडजीवशय स्वाहा हरिणो दृश्य हेतिर्भ्रे नप्तपरस्त्वेक्षत्रमद्रिकायोः अवस्थिरामकुब्धिष्णोकमेटपस्तोकातनयाय मृड स्वाहा मेरुष्टमशिवतमशिवो नः शमना भव हर मे वृक्षाहितन्यदाय गतिं वशानाचर्विनाकं विप्रदागहि स्वाहा विगिर्द्रविलोहित नमस्ते स्तुभगवः झासे सहस्रगोमहेतयोन्यमशमन्यवबन्धुताः स्वाहा सहस्राणि सहस्रसो बाहो तवयेदयः धाशामेशानो भगवः पराचिना मुखाकृते स्वाहा असंज्ञाता सहस्राण्ये रुद्रादिभूम्यां माधेकाकं सहस्रयोजने वदनवान् धर्मशे स्वाहा अस्मिन् महाधरणवेन्दर्क्षे भवादि देकाकं सहस्रयोजने वदनवान् धर्मशे स्वाहा नीलग्रीवाः सिद्धिकण्ठादिवगो रुद्रावृताः देकाकं सहस्रयोजने वदनवान् धर्मशे स्वाहा
नीलग्रीवाः सिगण्डाः श्रवादक्षमाजराः धेकाकुंसाद्रयोजने वदनवान् धर्मशीश्वाः जय वृक्षे कुशकमिजरा नीलग्रीवा विलोहिताः धेकाकुंसाद्रयोजने वदनवान् धर्मशीश्वाः जय भूतानामधिपतयो विशिखासः कप्रतिनः धेकाकुंसाद्रयोजने वदनवान् धर्मशीश्वाः जय पदापतिर्क्षयैलप्रदायुर्जितः धेकाकुंसाद्रयोजने वदनवान् धर्मशीश्वाः जय तीर्थानि प्रचरन्ति श्रीकास्तानि गङ्गिणः धेकाकुंसाद्रयोजने वदनवान् धर्मशीश्वाः जय ने गुद्यन्ति पात्रे कुमतो जनान्ना धेकाकुंसाद्रयोजने वदनवान् धर्मशीश्वाः च एतावन्तः भूया कुंसश्चति सौरुद्रावितस्थिरे धेकाकुंसाद्रयोजने वदनवान् धर्मशीश्वाः नमोस्तु रुद्रेभ्यो जयति विजयकामारिकमिकवः देभ्यो दशभ्राचेर्दश दक्षिणा दशप्रतीचेर्दशो तेचेर्दशोर्ध्वाः देभ्यो नमोऽस्तु तेन वन्दु तेन हृदयन्तु ते जन्दिग्माजुसनो द्वेषितु मे खाञ्चम्पेद्मः स्वाहा नमोस्तु रुद्रेभ्यो जयन्तरिक्ष जयकामादिकवः दश दक्षिणा दशप्रतीचेर्दशो तीचेर्दशोर्ध्वाः देभ्यो नमोऽस्तु तेन वन्दु तेन हृदयन्तु ते जन्दिग्माजुसनो द्वेषितु मे खाञ्चम्पेद्मः स्वाहा नमोऽस्तु रुद्रेभ्यो जय पृथिव्यां जय कामन्नमिकवः देभ्यो दश प्राचेर्दश दक्षिणा दश प्रतीचेर्दशो दीचेर्दशोर्ध्वाः तेभ्यो नमोऽस्तु तेन वन्दु तेन मृडयन्तु ते जन्दिग्माजुसनो द्वेषितु मे खाञ्चम्पेद्मः स्वाहा અને